शाह जे रिसाले में खुश आमदीद। सभिनी ॿुधंदड़नि खे सिक भरियो सलाम। तमाम दोस्तनि खे गुज़ारिश आहे कि असांजे चैनल खे लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट सेक्शन में पंहिंजी राय जो इज़हार ज़रूरु कंदा। शुक्रिया। को घुमदे घोर आयम ॿारो चन जो, छॾींदुसि बंभोर हियो हित न वंदिरे। बंभोर जन सुखनि मूंखे साथां खारियो, हाणे साण ॾुखनि तां के ॾूंगर ॾोरियां। भेनर बंभोरां भॼो तां उभो, आगे उन मागां सरतियुनि सूर पिराया। भेनर हिन बंभोर में दोज़क जो दूंहों, सवारो सूंहों पुछे पोरज ससुई। भेनरां उजाड़ सरतियूं सुखर भायां, मूंसीं तिंह पहाड़ ॾुखां हॾ न ॾोरियो। उजाड़ां बंभोर सरतियूं सुखर भायां, आरियाणी अतोर ॾिठमि जत अखियुनि सां। भलियूं सभु बंभोर जो पटी होत न हलियो, शहर सुञातो की न की आरियाणी अतोर। माणियो तन्ही मोर देखियो जिन्ही दिल सी। बुरो हो बंभोर जो आरियाणी उजारियो, लातो सभु लोक तां हाड़ ई धणी हूर। छोरियूं छॾण सिखियूं पुन्हूं कयाऊं पूर, आयो सो अतूर जंहिं ॾुखियो ॾुख विहारे। लॼाया मुंहां साझर ते सेण वया, पियनि बंभोरां सुध मुंहिंजी ज़ात जी। आऊं जे हुयसि हॾ अधियूं आरी चन जो, साथ लॾींदे सॾ हूंद कुहारिया करीम। हुयसि जे सियात कयमि ॾुख ॾेरनि ते, अदब विचां उन सी ॻाल्हि न कयमि का। ज़ात मुंहिंजी माउ कचो थी केचन खे, साथी तूं हलनि पत्थर जे वार करियां। जेकस ॿारो चन को ॾिठो ऐब अखियुनि सी, साथियुनि सईं न जाॻी पो कुॼाड़िया रोऊ। ए पर कपर हू जीअं हू सांगी तूं समी। मूं सॾींदे सॾड़ा साथी सॾ न ॾियनि, वलीअ जे वथाण ते तोॾनि तंवारीन। हेॾा हायां थीन बुरी हिन बंभोर में, कहां तां केचां परे वहां तां वट मूं। भले ॾोरियमि भूं अबस आरी ॼाम खे, कहां त केचां परे सुम्हां तां सर हेठि। ॿारो ची सीं ॾेठ जेॾियूं जेही पर थी। आख़िर में वाई, होत होत ए होता ॾींदुसि मां मरनि खे। आऊं जरा जे करे ॾेई भाउ बंभोर खे, आऊं आयसि तो ॻरी। आरियाणी पुन्हूं रे मूंखे सरतियूं तां न सरे, झंडे पायो जान में ॾुखी ॾुख ॾरे। आओ ओ राहूं सुपरी वञे पीउ परे, मूं ॾिठे मूं वसो वरची तां न वरे। ॾुखे जे ॾोखारियनि धारियां मुंहुं मरे, पयाले पिरीअ जे मोहियसि मेठ करे। आरीअ जे इश्क जी मूंखे अंदरि आग ॿरे। तोखे तूं न छॾियां जे वञां भूअं तरे, धड़ विझींदुसि धूड़ में मथो धार धरे। हलण सोणी होत जो ॾुखे पस ॾरे, परीं खणज पंहिंजियूं अखियूं ॿाझ भरे। अदियूं अब्दुल लतीफ़ चए मन का महर करे।